नाज़रीन के साथ यहाँ पर अपडेट शेयर करते चलें। ईरानी पासदारान इंक़लाब ने अमेरिका और इसराइल के खिलाफ हमलों की छठी लहर का ऐलान कर दिया है। IRGC ने मशरिक़ वस्ता में 27 अमरीकी अड्डों पर हमले किए हैं। अरब मीडिया के मुताबिक IRGC ने तेल अवीव में इसराइली फ़ौज के कमांड हेडक्वार्टर को भी निशाना बनाया है। ईरानी पासदारान इंक़लाब ने अमेरिका और इसराइल के खिलाफ हमलों की छठी लहर का ऐलान कर दिया है। उनकी जानिब से पहले ही यह कह दिया गया था कि अब तक जो हथियार हम इस्तेमाल कर रहे थे वो हमारे पास पहले के ज़ख़ीरा करता हथियार थे, लेकिन अब जो हथियार इस्तेमाल होंगे वो पहले तारीख में कभी नहीं देखे गए होंगे। अब IRGC ने मशरिक़ वस्ता में 27 अमरीकी अड्डों पर हमले कर दिए हैं। अरब मीडिया की जानिब से इस बात की तस्दीक कर दी गई है। IRGC ने तेल अवीव में इसराइली फ़ौज के कमांड हेडक्वार्टर को भी निशाना बनाया है। मनाज़र नाज़रीन बोल न्यूज़ की स्क्रीन पर मुलाहिज़ा कर सकते हैं। ईरानी पासदारान इंक़लाब ने अपने ऐलान के मुताबिक अमरीका और इसराइल के खिलाफ हमलों की छठी लहर का ऐलान कर दिया है। IRGC ने मशरिक़ वस्ता में 27 अमरीकी अड्डों पर हमले किए हैं। ईरानी पासदारान इंक़लाब ने अमेरिका और इसराइल के खिलाफ हमलों की छठी लहर का ऐलान कर दिया है। IRGC ने मशरिक़ वस्ता में 27 अमरीकी अड्डों पर हमले किए हैं। अरब मीडिया की जानिब से बताया जा रहा है कि IRGC ने तेल अवीव में इसराइली फ़ौज के कमांड हेडक्वार्टर को निशाना भी बनाया है। ईरानी पासदारान इंक़लाब ने यह कहा था कि हम ख़ामनई की शहादत का बदला लेंगे और उनकी जानिब से अमेरिका और इसराइल के खिलाफ हमलों की छठी लहर का अब ऐलान कर दिया गया है। IRGC ने मशरिक़ वस्ता में 27 अमरीकी अड्डों पर हमले किए हैं। इस बात की तस्दीक अरब मीडिया की जानिब से की जा रही है। IRGC ने तेल अवीव में इसराइली फ़ौज के कमांड हेडक्वार्टर को भी निशाना बनाया। पासदारान इंक़लाब ने कहा था कि जो हथियार वो अब तक इस्तेमाल करते रहे हैं वो उनके पास ज़ख़ीरा करदा हथियार थे, लेकिन अब जो हथियार इस्तेमाल होंगे वो तारीख़ में कभी नहीं देखे गए होंगे। उन्होंने कहा कि जो इक़दामात किए जाएंगे वो पहले ना कभी सुने गए होंगे ना कभी देखे गए होंगे। ईरानी पासदारान इंक़लाब ने अब अमेरिका और इसराइल के खिलाफ हमलों की छठी लहर का ऐलान कर दिया है। ईरान में अमरीकी और इसराइली हमलों में शहीद अफराद की तादाद की अगर बात की जाए तो 201 हो चुकी है। अरब मीडिया के मुताबिक जनूबी ईरान में बच्चियों के स्कूल पर हमले में शोहदा की तादाद 102 तक जा पहुंची। ईरान में अमरीकी और इसराइली हमलों में शहीद अफराद की तादाद 201 हो गई। अरब मीडिया के मुताबिक जनूबी ईरान में बच्चियों के स्कूल पर हमले में शोहदा की तादाद 102 तक जा पहुंची है। ईरान में अमरीकी और इसराइली हमलों में शहीद अफराद की तादाद की बात की जा रही है, जो कि अब 201 तक जा पहुंची है। अरब मीडिया के मुताबिक जनूबी ईरान में बच्चियों के स्कूल पर हमला हुआ था, जिसके नतीजे में शोहदा की तादाद 102 तक जा पहुंची है। नाज़रीन को आगाह कर रहे हैं कि ईरान में अमरीकी और इसराइली हमलों में शोहदा की तादाद जो है वो 102 तक जा पहुंची है। अरब मीडिया के मुताबिक जनूबी ईरान में बच्चियों के स्कूल पर हमले में शोहदा की तादाद 102 हो गई है। ईरान में अमरीकी और इसराइली हमलों में शहीद अफराद की तादाद 201 हो गई है। अरब मीडिया की जानिब से बताया जा रहा है कि जनूबी ईरान में बच्चियों के स्कूल पर हमला हुआ, जिसके नतीजे में 102 तक जा पहुंची है। हमारे साथ लाइन पर मौजूद है ब्रिगेडियर रिटायर्ड वक़ार हसन। सर, सबसे पहले तो आपके वक्त का बेहद शुक्रिया कि आपने अपना कीमती वक्त निकाला। क्या कहेंगे इस पूरी सूरत हाल पर? एक जानिब हम बात कर रहे हैं कि ईरान में जो बच्चियों के स्कूल पर हमला हुआ उनमें शोहदा की तादाद 102 हो गई है, लेकिन इसराइल इस बात को तस्लीम नहीं कर रहा। वो कह रहा है कि हमने सिविलियंस को तो निशाना ही नहीं बनाया। सूरत हाल अब मज़ीद बिगड़ती जा रही है। किस तरीके से देख रहे हैं आप? आई थिंक उससे पहले जो सिचुएशन पे आ जाए, देखें कि जो माइंड सेट है ये कैसे करवा रहा है। इसमें 3 एंटिटीज हैं इस वक्त, आप कह लें, या 3 ग्रुप्स हैं। एक ज़ायनिस्ट हैं अंडर नेतन्याहू, जिनका आई थिंक एजेंडा बड़ा क्लियर है। दे डोंट वांट एनी मुस्लिम कंट्री टू स्टैंड ऑन इट्स फीट्स, और ये जो है बारी बारी मुसलमान ममालिक को निशाना बना रहे हैं। फिर नियो कॉन्स है अमेरिका में, जो बेसिकली माइक हकबी जैसे लोग हैं जो ग्रेटर इजराइल की बात करते हैं। ये ब्लड लेटिंग किस्म की रिजीम्स हैं, जो आपने देखा एप्स्टीन फाइल में भी इनका नाम आया कि लीडरशिप की कोई हालत नहीं है। दे आर बीइंग ब्लैक्ड बाय इजरायली इंटेलिजेंस एजेंसीज। और फिर मूडी साहब हैं जो इधर बैठा हुआ एक फाशिस्ट गुड्डा जो है दिल्ली में, और वो भी खून के प्यासे। तो ये आई थिंक तीनों एंटिटीज का ओवरऑल प्लान है, और इस पर डेफिनेटली ईरान की लीडरशिप का जब नुकसान किया गया है, और इमाम खमेनाई की अपना एक स्टेचर था, उनकी फॉलोइंग है ऑल अक्रॉस द इस्लामिक वर्ल्ड, और उसके अंदर उनका चले जाना, उसके बाद टॉप लीडरशिप तो एक स्ट्रेटेजिक क्योस की तरफ धकेला जा रहा है।
رجیم چینج جو کہی جا رہی ہے دو لفظوں میں کہ جی ہو جائے گی and somebody else will come and stabilize، یہ نہیں ہوگا میری اسیسمنٹ میں، بیکاز ایران کا جو ہے بیسیکلی اگر آپ دیکھیں جغرافیکل سپینس، ملٹری پاور اور جو اسٹرکچر ہے اس میں بہت زیادہ ریزسٹنس آئے گی. یہ ضرور ہے کہ ٹاپ لیڈرشپ نہیں ہے، ینگ لیڈرشپ آگے آئے گی اینڈ دیر آر چانسز کہ اس میں اسٹریٹجک کیوس کی طرف چلی جائے. ہم نے دیکھا ہے کہ جب لیبیا میں رجیم چینج ہوئی تو یہی باتیں کی گئی تھیں کہ جی قذافی کے جانے کے بعد امن آ جائے گا. دین وی ہیڈ عراق جہاں پہ کہا گیا جس نام حسین کے جانے کے بعد امن آ جائے گا. پھر افغانستان میں انٹروینشن ہے، سوویٹ ہے، امریکن انٹروینشن ہے، تو امن نہیں آتا. بیسیکلی ان ملکوں کو خدا نخواستہ ایک سول وار کی طرف دھکیل کے چھوڑ دیا جاتا ہے اینڈ پریسائسلی دیٹس دا ڈیزائن. باقی یہ ہے کہ آگ جو ہے وہ پھیلی ہے، ایران کا ریئیکشن آیا امریکن بیسز پہ جس کے اندر عرب ممالک ہٹ ہوئے تو وہاں پہ ایک ڈفرنٹ سینٹیمنٹ نے جنم لیا ہے. تو میرے خیال میں دے ہیو بین ایبل ٹو پش دی انٹائر ریجن انٹو اسٹریٹجک کیوس. ابھی اس کا جو کمرشل امپیکٹ ہے، انرجی کے اوپر امپیکٹ ہے اور اوور آل جو نیبرنگ کنٹریز ہیں اس پہ بات ہو سکتی ہے کہ فیوچر میں چیزیں کس طرف موو کریں گے. تو سر اگر مذاکرات صبح ہو رہے تھے تو ان حملوں کی ضرورت کیوں پیش آئی، آپ کیا کہیں گے اس پر؟ جی دیکھیں یہ سارا آئی وڈ سے ڈکوسلا ہوتا ہے. جب آپ ہیل بینٹ ہیں کہ آپ نے تباہ کر، دیکھیں صدام حسین کے ساتھ بھی مذاکرات ہوئے تھے. کرنل قذافی نے تو ان کی بڑی بڑی آئی تھنک فٹ بال لیگز تھیں، انہوں نے فنڈ کیا فرانس کے الیکشنز کو اور بڑی دوستی ہو گئی تھی. لیکن وین دے ڈیسائیڈڈ تو پھر یہ سارا آئی وڈ سے ڈکوسلا ہوتا ہے. دے گین ٹائم ملٹری بلڈ اپ کیا، سب کے سامنے یہ ہو رہا تھا اور پھر یہ دے پلے آن دا فالٹ لائن. تو آئی ڈونٹ تھنک سو کہ مذاکرات میں کسی بھی طرح سے کوئی بھی صاف نیتی تھی، یہ ٹوٹل بد نیتی پہ مبنی تھا. 3 ملاقاتیں جو امپورٹنٹ ہیں، نیتنیاہو کے 2 وزٹ ہوئے امریکہ میں، اس کے بعد جیسے وہ آیا تو موڈی ادھر پہنچ گیا. تو آپ کے خیال میں یہ صرف واز فار فوٹو آپس؟ نو، اٹ واز آل پلاننگ اور ان کا ایک ڈیزائن ہے. ابھی اگر ہم نہیں سمجھتے دیٹس وائی ایم کمنگ کہ جو نیکسٹ ہونا ہے وہ اس پہ دیکھ لیں، بیکاز ایران کو جغرافی کو ذہن میں رکھیں تو اس کے مشرق میں پاکستان ہے اور سیستان و بلوچستان پہ آلریڈی نیتنیاہو کال کر چکا ہے کہ بلوچ اٹھ کھڑے ہوں وہاں سے، تو پرابلی خدا نخواستہ انسٹیبلٹی پاکستان کی طرف سے آ سکتی، پاکستان کی طرف آئے گی. نارتھ ویسٹ میں جو کرد علاقے ہیں ایران کے، وہاں پہ پہلے بھی جو پروٹیسٹ ہوئے تھے وہیں سے ہوئے تھے اسٹارٹ جو ہے، وہاں پہ کوشش کی جائے گی ٹرکی کو ڈسپلائز کرنے کی، ترکیہ کو. اور ساؤتھ میں سعودی عربیہ ہے اور گلف اسٹیٹس ہیں جن پہ آلریڈی آپ دیکھیں امپیکٹ آ چکا ہے. اس کے اندر کتنا فالس فلیگ ہوا ہے وی ڈونٹ نو، کہ جو امپیکٹ آیا ہے قطر میں، سعودی عربیہ میں، یو اے ای میں، اس کے اندر لیٹس سی ہاؤ مینی اسرائیلی ڈرونز ور دیر، وی ڈونٹ نو. جو ہو سکتا ہے اس کے اندر ایک فالس فلیگنگ ہو رہی ہو. تو یہ اوور آل ڈیزائن ہے. سو دیٹس وائی آئی فیل کہ اگلا جو آئی تھنک ہمارے لیے لیسن ہے، اور اس میں ترکیہ میں بہت زیادہ ڈسکشن ہوئی ہے، دے ہیو وار گیمڈ اٹ کہ خدا نخواستہ نیکسٹ باری آج نہیں تو کل ہماری ہے. پاکستان، ایران، ترکیہ. ایران کو اگر آپ نکال دیں ابھی چونکہ اس کو اس وقت انڈر اٹیک ہے، سعودی عربیہ اور مصر، اگر یہ 4 ملک ابھی اکٹھے نہیں ہوتے فارملی، دے ڈونٹ گو انٹو اے ملٹری الائنس، تو کل پھر انشاءاللہ ہماری باری ہے. یہ میں پریڈکٹ کر سکتا ہوں کہ اگر آپ نے ابھی بھی سٹیپس نہ لیے تو دین اٹ، اگر آپ پیٹی ڈیفرنسز پہ لگے رہیں گے، اپنا انٹرسٹ دیکھیں گے، اپنی الائنسز ود اور سیکورٹی ڈھونڈیں گے ان لیٹس سے ویسٹرن پاور، کوئی سیکورٹی نہیں دے گا. دس از واٹ دے گوئنگ ٹو ڈو. اور دیٹس وائی اٹ از ویری امپورٹنٹ کہ ابھی جو ہے اسلامک ورلڈ کی جو مڈل پاور ہیں اکٹھی ہوں اور کوئی لاہ عمل بنائیں اور کوشش کریں اس آگ کو ٹھنڈا کیا جائے. سر جو بات آپ نے کی اس کے مطابق ایران کیا ون مین آرمی ہے یا آپ کو لگتا ہے کہ کوئی ملک اس کی حمایت میں کھڑا ہوگا؟ جی دیکھیں اس میں ایران کے اپنے ڈفرینسز بھی رہے، لیکن جو چائنا نے ان کا رپروشما کرایا تھا with سعودی عربیہ، وہ بڑا آئی تھنک میننگ فل تھا. پھر آپ نے دیکھا پاکستان کے ساتھ بہت زیادہ بہتر ہوئے تعلقات. آپ کو یاد ہوگا روحانی صاحب آئے تھے، پھر ان کو شہید کیا گیا ایک ایکسیڈنٹ میں. اس کے علاوہ جو ہے صدر پزشکیان آ چکے ہیں اور پاکستان ایران کا جو بارڈر ہے بارڈر آف پیس کہلایا. اسی طریقے سے انہوں نے قطر کے ساتھ بڑا اچھا ریلیشن کر لیا تھا. دین دے ہیڈ ریلیشن شپ وتھ عمان. باقی ڈفرینسز اپنی جگہ ہوتے ہیں. ترکیہ کے ساتھ آئی تھنک کافی زیادہ بہتر تھے. تو اوور آل دیکھا جائے تو ایران ابھی لیٹس سے عرب ورلڈ، پاکستان اور ترکیہ کے ساتھ انٹیگریٹ ہو رہا تھا. اور اس کا مطلب ہے کہ یہاں پہ اٹ واز سین کہ اگر یہ دوستی آگے چلتی ہے تو پھر اسرائیلی مفادات ہیں، امریکن انٹرسٹ ہیں، ان کو لیٹس سے نقصان ہو سکتا ہے. اینڈ دیٹس وائی یہ اسٹرائک کی گئی ہے. میرے خیال میں ابھی پاکستان نے جو سٹانس لیا ہے، کیونکہ ہم نے کنڈیم بھی کیا ہے اور اس کے علاوہ جو ہے اسٹریٹجیکلی وی آر اسٹینڈنگ ود ایران، لیکن چونکہ اس میں کچھ اٹیکس ہوئے ہیں عرب ورلڈ پہ جو ہمارے دوست ہیں، تو وہاں پہ پاکستان نے ایفرٹ کی ہے کہ یہ ایسا نہ ہو. اگر ٹارگٹنگ آپ نے کرنی ہے تو آپ اسرائیل کو کریں یا لیٹس سے اگر امریکن نیول ایسٹس ہیں ان دا سی، لیکن پھر ایران کی اپنی مجبوریاں ہیں. ابھی دیکھیں اگر سینئر لیڈرشپ جو
ज़्यादा सीजन होती है, ज़्यादा ठंडे दिमाग से सोचती है, उसको आप हटा देते हैं तो देन देयर विल बी यंग लीडरशिप। अभी जो आएंगे पासदार इनकलाब के लेट्स जूनियर कमांड आती है, ये पॉलिटिकली जूनियर वो ज़्यादा आई वुड से कि हॉट हेडेड होते हैं, सो यू कैन एक्सपेक्ट एनीथिंग फ्रॉम देयर। तो दैट्स वेयर आई थिंक इट्स अ वेरी डिफिकल्ट सिचुएशन। आज दूसरा दिन है लड़ाई का, इसमें कोई प्रिडिक्ट कर सकें या लेट्स से हाँ ये ज़रूर है कि दो बड़ी पावर्स हैं जिसमें चाइना है और रशियन फेडरेशन है, जिनका बहुत ज़्यादा नुकसान होगा अगर ईरान फॉल करता है और नॉर्थ साउथ कॉरिडोर जो कैस्पियन से नीचे आता है थ्रू ईरान गल्फ में, ठीक है। इवन भारत जो आज तालियां बजा रहा है, दे विल हैव ह्यूज इम्पैक्ट बिकॉज भारत की दो चीज़ें मुतासर होने जा रही हैं। वन इज एनर्जी सप्लाई, बिकॉज आई थिंक ऑलमोस्ट 50% यहाँ से जाता था, जो भी स्टेट ऑफ हॉर्मज़ तो बंद कर दिया गया, तो इसका मतलब है कि ऑयल प्राइसेस वहाँ पे ऊपर जाएंगी। नंबर टू इज़ सिविल एविएशन, जो बहुत ज़्यादा कमर्शियल फ्लाइंग होती थी, जहाज़ जाते थे भारत के टुवर्ड्स यूरोप एंड नॉर्थ अमेरिका। एक रूट पाकिस्तान ने बंद किया हुआ है ऊपर से, और ये सबसे बड़ा कॉरिडोर है जहाँ से फ्लाइंग होती है, और अगर ये भी इवन आई वुड से हफ्ते के लिए बंद होता है तो बहुत बड़ा लॉस है एविएशन इंडस्ट्री को ऑल अक्रॉस। तो ये आई थिंक चीज़ें हैं जिनका नेबरिंग कंट्रीज को इम्पैक्ट आएगा, रीजन को आएगा। लेकिन नियोकॉन्स हो गए, इजराइलीज हो गए, जो जायनिस्ट हैं, उनको कोई परवाह नहीं है। इफ दे कुड असैसिनेट 150,000 पैलेस्टीनियंस, 20,000 बच्चों की जो लाशें वो दफन है रूबल के नीचे मलबे के अंदर अभी तक रिकवर नहीं हो सकी हैं, तो व्हाई दे शुड बॉदर अबाउट एनी बच्चियों के स्कूल पे हमले कर रहे हैं, तो दे आर नॉट बॉदर्ड। लेकिन ये ज़रूर है कि अभी रीजन को सोचना होगा कि क्या फिर ये जो 4 मुल्क रह गए हैं, दे वेट फॉर देयर टर्न, या देन दे हैव अ स्ट्रेटजी, वो यूनाइट हों। और इवन ईरान के अंदर अगर कोई सेटअप बनता है वो उनकी लेट्स से सपोर्ट के साथ है, एंड वी हैव समबडी जो काबिल कबूल हो ऑल अक्रॉस द बोर्ड। लेकिन आई फोरसी के ईरान के साथ जो हुआ है, वी आर एंटरिंग इनटू अ पीरियड ऑफ वेरी लॉन्ग सिविल वॉर, अ वेरी लॉन्ग आई वुड से स्टेट ऑफ इंस्टेबिलिटी, जिसका इम्पैक्ट जो है आपको शायद महीनों सालों तक बर्दाश्त करना पड़ेगा। बढ़ती हुई कशीदगी पर तजियाकार ब्रिगेडियर रिटायर्ड वकार हसन हमारे साथ लाइन पर मौजूद है। सर, आपके कीमती वक्त का बेहद शुक्रिया। सब्सक्राइब करें और बेल दबाएं ताकि कोई खबर रह न जाए।